तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। इ'नें धारें च, इ'नें जाड़ें च इक माह्नू इक्कला गा करदा। प्रीत निं छोड़ेओ माह्नुएं कन्नै, एह् माह्नुएं गी समझा करदा। दोस्तो, सचमुच प्रीत जेह्ड़ी ऐ, असेंगी अपनी संस्कृति, सभ्यता ते भाशा कन्नै लानी चाहिदी। अज्जकल आह्ले जागत ते भाई प्रीत इक-इक थां छड्डो, केईं-केईं थां लांदे न, पर कदें अपनी मातृभाशा कन्नै बी प्रीत लाओ ते साढ़ी भाशा, संस्कृति, सभ्यता जरूर बचग। दोस्तो, कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ ते सभनें थमां पैह्लें मेरा प्रवीण शर्मा दा प्यार भरा नमस्कार। दोस्तो, अज्ज दी कड़ी तुस मेरे पिच्छे हरियाली दिक्खियै समझी गे होगे, कोई सैर सपाटे आह्ला थाह्र ऐ। अज्ज केह्ड़ा थाह्र ऐ, आओ दिक्खने आं। मत्था टेकने, इत्थै इक मंदर ऐ बड़ा अच्छा नाग देवते दा, ओह् मंदर ऐ करलाह बावे दा। हून तो तुस बुज्झी गे, ओह् सैर सपाटे आह्ला थाह्र इकलौता साढ़े जम्मू दा, जित्थै साढ़े देश विदेश दा और साढ़े जम्मू दे सारे क्षेत्र दा, लाग्गे बागे दे सारे पर्यटक आई इत्थै अपना लुत्फ उठांदे ते कन्नै बाबा करलाह गी मत्था टेकियै अपनी मनोकामना पूरी करदे न। ते आओ फिर मत्था टेकने आं ते बाबा करलाह दा आशीर्वाद बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लब्भो साढ़ा ग्रां। सुरगै शा सोह्ना लब्भो साढ़ा ग्रां। दोस्तो, करलाह ग्रां दे बिच जेह्ड़ा इत्थै अस दिक्खा करने आं, इतिहासिक बाबा गुआ दा मंदर ऐ नाग देवते दा। मत्था टेकियै आशीर्वाद थुआढ़े तगर पजाया। इत्थूं दी केह् मान्यता ऐ, कि'यां बाबा जी दा इत्थै आगमन होआ, इत्थूं दे जेह्ड़े लोक न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करी जानकारी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। कि'यां इं'दा आगमन होआ, कि'यां पता लग्गेआ कि बाबा इत्थै आवा दे? एह् बाबा गुआ नाग देवता, एह् बड़े सदियां पैह्लें, पता निं ऐ हून किन्ने साल होए, इत्थें किन्ने सदियां होई गेइयां। एह् आए इत्थें पैह्लें हिरन बनियै, जगह दा नांऽ ऐ कोरी खूह्, उत्थें प्रगट होए। उत्थुआं आए मंदर इक, पैह्लें कुतै उप्पर दसदे जे उप्पर मंदर बनेआ हा, उत्थुआं कोई बाबा गुआ की मर्जी इत्थें होई, एह् पिंडी रूप च आए इत्थें। एह् नाग बनियै उत्थुआं निकले, इत्थें बाबे दा तलाऽ ऐ, तलाऽ च गे नाग बनियै। उत्थुआं बाद एह् इत्थें पिंडी रूप च प्रगट होए ते एह् मंदर बी सदियां पराना बनेआ। बड़ी दुनिया, बड़े जातरू आंदे इत्थें, बाबे दे मनोकामना पूरियां पांदे। केह् मुख्यतः लोकें दी जेह्ड़ी एह् मंग जेह्ड़ी पूरी करदे न, कोई बेऔलादी आह्ले गी जां कोई बपार वास्तै, जां केह् केह् मंगदे न लोक? जो इच्छा ऐ जातरुए दी, ओह् पूरी होंदी ऐ इत्थें। मुख्यतः केह् चढ़ावा चढ़दा जिसलै मन्नत होंदी पूरी ते फिर ओह् केह्? रुट्ट ते कड़ाह् जेह्का बाबे दे चरणें च चढ़दा ऐ। बाबा गुआ नाग देवता पिंडी रूप च प्रगट न। जो इच्छा, मतलब, जातरू करदे न, ओह् पूरियां होंदियां न इत्थें। पूरियां मनै दियां मरादां पूरियां होंदियां। मनै दी मरादां पूरियां होंदियां। इक सुनने गी औंदा भई इत्थै भिड्डू रूप च बी प्रसाद चढ़दा ऐ। हां, भिड्डू बी चढ़दे। लोक, तुस बार्शिक मेल जां कोई होंदी, उस पर चाढ़दे जां आम जातरू बी? भिड्डू आम दुनिया निं चाढ़दी ऐ, जेह्के जातरू मत्था टेकदे न, भिड्डू सुखदे, ते ओह् भिड्डू बी चढ़दे इत्थै। जिंदी मन्नत पूरी होऐ। हां, मन्नत पूरी होऐ। धागे बनदे, धागे बी जिंदियां मनोकामना पूरियां होंदियां, ओह् धागे सारे खोलदे इत्थै। आखदे भई चिट्ठियां बी लिखियै बाबा जी दी इत्थै भेजियां जंदियां, लोक बनदे न, धागे बी बनदे न, हां जी, हां जी, हां जी। चिट्ठियां बी चाढ़दे, जातरू भांति-भांति दियां मनोकामना पूरियां करियै जंदे इत्थुआं। कोई बार्शिक ध्याड़ा तुस इत्थै बनांदे ओ इं'दे नांऽ दा, ते जां आम रोज चलदा? नेईं, एह् साल दी इक जातरा होंदी बावे दी, ओह् दिनें होंदी। पूरे दुआले नचदे इत्थें, जगह जगह दे देवते आंदे इत्थें। ओह् इक साल दा बावे दे इत्थें जि'यां गगैल जरगाता, निकलदी ऐ। हां, जरगाता होंदा इत्थें। जी। हां जी। बिल्कुल दोस्तो, एह् इतिहास सांझा होआ करदा। एह् पंत होर बी इत्थें खड़ोते दे न, जेह्ड़े पूजा अर्चना करदे न अंदर। पंत जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ राजकुमार शर्मा जी। राजकुमार जी, तुस प्रसाद देआ दे, अंदर बैठे दे दिक्खा दे। जी, जी। केह् लोकें दी कोई तुहानू आइयै पुछदा बी ऐ कोई इस मंदर दे जिसी नेईं जानकारी होंदी, क्या लोक इत्थै आनियै पुछदे न तुहानू? बिल्कुल पुछदे न जी। अस कोई इक गै सनाने, ओह् दस्सियै अग्गें गै सनांदे न। इत्थै काफी लोकें मन्नतां पूरियां होंदियां न। इत्थै रुट्ट दा प्रसाद लगदा ऐ, कड़ाह् दा प्रसाद लगदा ऐ। अपने शरधा दे अनुसार लंगर लांदे न। जो कुसै शरधा, नाग चढ़दे, छत्तर चढ़दे न, अपने शरधा अनुसार करदे लोक। जि'यां अस दिक्खने आं भई साढ़े जम्मू जेह्ड़ा खित्ता ऐ, उत्थूं ते लोकें गी पता ऐ, ते बाह्रा दे शरधालु बी औंदे न, क्या उं'दे कन्नै उं'दियां बी मनोकामना होंदियां, कदें उ'नें सनाया तुसें? एह् थुआढ़े मीडियम दे माध्यम कन्नै, जि'यां तुसें अज्ज प्रोग्राम इत्थै रक्खे दा ऐ, अस लोकें इ'यै चैनल दिक्खने न, एह् दिक्खियै बाद लोकें गी पूरा पता लगदा ऐ। अज्ज तू कोई 4 साल पैह्ले बी अस इस जगह पर आए, नतमस्तक होइयै प्रोग्राम कीता हा, ओह् बी लोकें बड़ा सराहना कीती ही। ते दोबारा अज्ज बाबे ने मौका दित्ता ते अस पुज्जे दे आं। तो क्या लोक आनियै पुछदे न कोई बाह्रा दा जेह्ड़े यात्रु औंदे न, मत्था टेकदे न, जेल्लै मंदर दिखदे न, थुआढ़े कोल औंदे न, केईं अस हून बी हां, दिक्खा दे हां, बिल्कुल सनांदे न असेंगी। असें एह् मंदर असें दिक्खेआ, यूट्यूब च बी दिक्खेआ हा, अपने टीवी चैनल बिच बी दिक्खेआ हा। अस इस मंदर गी उत्थुआं दिक्खियै ओह्दे बाद बी अस पत्नीटाप प्रोग्राम बनाया। ते अस इस मंदर च मत्था टेकने गी आए आं। बड़े सारे लोक मन्नतां मंगदे न, लाल पट्टे बनदे न, मनै सोचियै जेह्ड़ी मन्नत मंगदे, 100% पूरी होंदी। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे न भई जेह्ड़ी मन दे बिच कोई मुराद होऐ, थुआढ़ी मन्नत होऐ, ओह् मन्नत पूरे करदे न बाबा गुहा देव जी। नाग रूप च न, नागें दी वैसे बी देन ऐ साढ़ा जम्मू कश्मीर दी धरती, जेह्ड़ा कश्मीर ऐ, आखदे ऋषि कश्यप दे कन्नै नांऽ जुड़े दा। ते ऋषि कश्यप दे कन्नै गै एह् जमीन जेह्ड़ी ऐ, इस समुंदर दे बिच्चा नागें बाह्र लांदी। ते नागें गी इत्थै भगवान दा रूप मन्नी पूजेआ जंदा। तां गै इत्थै जिन्ने बी क्षेत्र न साढ़े प्हाड़ी इलाके च, कुतै पानियै दी कमी निं होंदी। जिन्ने बी नाड़ू बगदे न, ओह् नागें दे नांऽ कन्नै। कश्मीर गी दिक्खी लैओ जां जम्मू प्रोविंस दे जेह्ड़े एह् साढ़े खित्ते न, इत्थै सारै पानी जेह्ड़ी देन ऐ, ओह् नागें दी ऐ। ते अज्ज नाग मंदर दे बिच इक सत्संग बी चला दा, ओह् सत्संग बी थुआढ़े कन्नै सांझा करने आं ते फ्ही इस इलाके दी होर खूबसूरती थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। कदें आओ साढ़े ग्रां। हो तेरी जय हो गणेश, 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 तेरी जय हो गणेश। किस जननी ने तेनू जन्म दियो है, किस जननी ने तेनू जन्म दियो, किस जननी ने तेनू जन्म दियो है, किस जननी ने तेनू, किस जननी ने तेनू जन्म दियो है, किस जननी ने तेनू जन्म दियो, किसने दिया उपदेश जी? तेरी जय हो गणेश, तेरी जय हो गणेश, तेरी जय हो गणेश, तेरी जय हो गणेश। माता गुरां ने तेनू जन्म दियो है, माता गुरां ने तेनू जन्म दियो, माता गुरां ने तेनू जन्म दियो है, माता गुरां ने तेनू, माता गुरां ने तेनू जन्म दियो है, माता गुरां ने तेनू जन्म दियो। शिव ने दिया उपदेश जी। तेरी जय हो गणेश, तेरी जय हो गणेश, तेरी जय हो गणेश, तेरी जय हो गणेश। ओ नाग बाबे दा मंदर प्यारा जी, पत्नीटाप चलो भगतो। नाग बाबे दा मंदर प्यारा जी, पत्नीटाप चलो भगतो। कासल मोड़ दा मंदर जो रस्ता जांदा। कासल मोड़ दा मंदर जो रस्ता जांदा। मंदर बड़ा सोह्ना सबने बनाया जी, पत्नीटाप चलो भगतो। नाग सोह्ना डेरा करलाह विच बाबे लाया। सोह्ना डेरा करलाह विच बाबे लाया। ओ दर्शन सभना ने रज रज पाया जी, पत्नीटाप चलो भगतो ना। ओ इत्थै शिव जी भी बाबे कन्नै डेरा लाया। ओ इत्थै शिव जी भी बाबे कन्नै डेरा लाया। ओ डम डम डमरू बजाया जी, पत्नीटाप चलो भगतो। गुआ बाबे दा रूप नाग देव लभदा। गुआ बाबे दा रूप नाग देव लभदा। ए शिव जी दे गल विच सजदा जी, पत्नीटाप चलो भगतो। ओ नाग बाबे दा मंदर प्यारा जी, पत्नीटाप चलो भगतो। ओ शंकर सोह्नी सेवा बाबे दी लाई भगतो। शंकर ओ शंकर सोह्नी सेवा बाबे दी लाई भगतो। ओ नमां मंदर है बाबे दा बनवाया जी, पत्नीटाप चलो भगतो। ओ नाग बाबे दा मंदर प्यारा जी, पत्नीटाप चलो भगतो। नाग मंदर बाबे दा प्यारा ते पत्नीटाप चलो भगतो। दोस्तो, एह् जेह्ड़ा तुस भजन सुना करदे हे, जिस कलाकार ने भजन गाए दा, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते फ्ही इत्थै कुछ शरधालु न, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करगे। ते पैह्ले उ'नें कलाकारें कन्नै। केह् नांऽ जी थुआढ़ा? अशोक सनासरी सर। अशोक जी, नांऽ सनासरी, पर दरबार तुसें अज्ज मल्ले दा बाबा गुआ दा। बिल्कुल सर। बाबा गुआ दे मंदर दे बिच एह् भजन जेह्ड़ा एह् तुस गा करदे ओ, क्या पैह्ले बी कुसै ने इस दरबार दे उप्पर कोई भजन गाए? सर, में ते सुनेआ निं कोई, ते एह् बाबे दी गै कृपा ऐ। और बड्डी कृपा मेरे गुरु ठाकुर कुलवीर सिंह होर, जि'नें कि दुनिया जानदी ऐ, जि'नें मचेल यात्रा चलाई दी ऐ। एह् उं'दी कृपा दी बदौलत बाबे गुआ जी दा जेह्ड़ा पैह्ला भजन ऐ, ते ओह् इस दास दे हत्थें लिखेआ गेआ, गाया गेआ। कि'यां मन च आया कि में बाबा वास्तै एह् गुणगान करां? कि बाबा जी दा प्रचार ते बड़ी दूर तक जा करदा, बड़ी दुनिया औंदी ऐ, देश विदेश दा, बाह्रा दा बी आवा करदे न। बिल्कुल। थुआढ़े मन च कि'यां आया? सर, साढ़े मन बिच इ'यां आया कि बड़े सारे कलाकार औंदे, इत्थें बी जगराते होंदे, लेकिन कुसै बी कलाकार, आर्टिस्ट, राइटर, सिंगर ने साढ़े बाबे गुआ जी दा कोई भजन निं कड्ढेआ। साढ़े दिल बिच बी, अस बी बाह्र जंदे, में पंजाब बी मेरे प्रोग्राम होंदे, हिमाचल बिच बी होंदे, दिल्ली तगर में प्रोग्राम करी आए दा, लेकिन साढ़े इत्थें बी कलाकार औंदे, उ'नें साढ़े बाबे गुआ जी दा कोई बी भजन कड्ढने दी कोशश नेईं कीती जां कीती बी होनी। एह् इं'दी मेहरबानी ऐ कि इ'नें अपने चरणें दे बिच मेरी बी हाजरी मंजूर करनी बाबे गुआ जी होरें, और मेरा बी नांऽ मरने कोला बाद बी अपने चरणें दे बिच जोड़ियै रक्खना इक चीज अशोक जी, खास करियै एह् जेह्ड़ा क्षेत्र अस दिक्खने आं, हां जी। उधमपुर जिले दे बिच पग पग दे उप्पर नाग मंदर न। बिल्कुल जी। बासुकी नाग कोला चलियै चलो ते पूरे जिद्धर जिद्धर चन्हां चले दा मंदर न, काफी इं'दी चर्चा और बड़ियां यात्रां निकलदियां न। हां जी। होर बी नाग देवते पर कोई औंदा मन करदा कि में लिखां? बिल्कुल सर, लिखे दा। हर म्हीने दी पैह्ली तरीक गी मेरा इक इक भजन रिलीज होआ करना ऐ, और जिंदे बिच मेरा साथ दित्ता साढ़े कैलाश भाई होर और साढ़े शंकर भाई होर, इ'नें बहुत सपोर्ट कीती ऐ मेरी। अगर मेरे भजन आवा 'रदे ते ओह् इं'दी बदौलत आवा 'रदे। पैह्ला आशीर्वाद मेरे गुरु ठाकुर कुलवीर सिंह होरें दा, और फ्ही दूई सपोर्ट मिगी इ'नें द'ऊं भ्राएं दी और एह् सारी जनता दी। इस पैह्ली गी जेह्ड़ा हून भजन मेरा रिलीज होना ऐ, ओह् साढ़े सनासर दा, ओह् बी नाग देवता बाबा चौंसर जी न, और उं'दे साढ़े कैलाश ठाकुर होर बहुत ही अच्छे पुजारी न, इं'दे घर दा यात्रा बी औंदी ऐ, और पैह्ली तरीक गी ओह् बी होना ऐ। छड्ड कम्म धंदेआं नूं बाबे चौंसर दी यात्रा जाना सर। बिल्कुल दोस्तो, अज्ज अस बी इस दरबार परा इ'यै आशीष दिन्ने आं कि अपना इ'यै लेहा प्रयास करदे रौह्न ते नाग देवते उप्पर भजन करदे रौह्न। दोस्तो, कुछ श्रद्धालु जेह्ड़े साढ़े देश दे दूए कोने च आए दे न, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। क्या नाम जी आपका? माधुरी। माधुरी जी, कहाँ से आप? जयपुर से। जयपुर से। आज यहाँ पे सैर सपाटे में थे या मंदिर में ही खास? मंदिर के लिए आए। मंदिर के लिए? हाँ, पत्नीटॉप गए थे, फिर मंदिर की मान्यता याद हुई तो हम आ गए। कितना सुकून मिलता है इन जगहों पे जब आप? बहुत अच्छा लगा यहाँ आकर। माता के दर्शन करके। माता के दर्शन करके भी। वहाँ से यहाँ आए। अच्छा, माता के दर्शन। माता के दर्शन किए पहले, फिर वहाँ से यहाँ आए। जम्मू। जम्मू में बहुत सारी और भी जगह हैं, शायद आपको किसी ने बताया, जैसे सुध महादेव है, वहाँ पे साक्षात भगवान शिव का त्रिशूल है, जो उन्होंने अपने हाथ से किसी का वध किया था, वो त्रिशूल साक्षात वह है, यहाँ से मात्र थोड़ी दूरी है। हाँ, करेंगे, दर्शन कर लेंगे, दर्शन कर लेंगे। दर्शन कर लेंगे, जरूर। आप भी? हाँ, हम सब साथ ही हैं। साथ ही हैं। हाँ। कैसा लग रहा है जम्मू में? लोग कहते हैं, बाहर तो कहते हैं कि जम्मू कश्मीर में जाओ तो डर है, आपको कोई ऐसा डर? ऐसा कुछ भी नहीं है, बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगा। बिल्कुल दोस्तो, एह् बाह्र दा जेह्ड़े साढ़े पर्यटक न दूए प्रदेश दे, ओह् इत्थै आइयै सकून पांदे न और खास करियै जिसलै आशीर्वाद बाबा जी दा मिलदा ते इं'दी बी मरादां पूरियां होङन, दोबारा औने दी बी एह् कोशश करङन। ते हून होर इत्थूं दा जेह्ड़ा इतिहास थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने। दोस्तो, इक परिवार ऐ जिंदी अज्ज कोई मन्नत ऐ जां कोई प्रसाद चढ़ा करदे न बाबा जी दे दरबार च, इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? रितु गुप्ता। रितु जी, कुत्थूं दा रौह्ने आह्ले तुस? अस इ'यां जम्मू दे रौह्ने आह्ले आं। जी। ते इत्थै वैसे साढ़ा अपनी प्रॉपर्टी ऐ, इत्थै आन्ने आं उसी दिक्खन। मोस्टली शनि ऐतवार इत्थै गै होन्ने आं अस। कनेहा लगदा जिसलै इस दरबार च औन्ने आं ते मनै गी किन्ना सुकून? इत्थै ते बहुत शांति मिलदी ऐ, अपनी मनोकामना बी पूरियां होंदियां न ते इत्थै दरबार आइयै इन्नी शांति मिलदी ऐ कि जेह्दा कोई स्हाब ही निं ऐ। कदें कोई मन्नत अपनी रक्खी तुसें, पूरी होई? हां, रक्खने आं, मनोकामना सारियां पूरियां होंदियां न ते बाबा जी साढ़ियां सारियां मनोकामना पूरियां करदे न। थुआढ़ा केह् नांऽ जी? रमेश गुप्ता जी। रमेश जी, खास करियै अस जिसलै कुतै कुसै उम्मीद कोला टुट्टी हारी जाचै, जी हां। डाक्टरें कोल बी चली जाचै, उत्थूं बी I जाचै, ते इक टकाने लभदे न। बिल्कुल। ओह् देवतें दे। देवतें, देवी देवतें दे। अजकल किश लोक देवी देवतें कोला बी दूर करदे जा दे, धर्म गुरु आई दे, ओह् आखदे अस भगवान आं। हां। केह् आखना चांह्दे तुस? नहीं, ऐसा नहीं होना चाहिए। जेह्ड़े पराने साढ़े बहुत पराने मंदर न, उ'नेंगी तो अस मन्नने आह्लियां जगह न, एह् बहुत परानियां जगह न। साढ़े बजुर्ग बी इत्थै आंदे हे ते अस बी उं'दे कन्नै सारी अगर मन्नने आं इ'नें जगहें गी, लोकल बीइंग ए लोकल पर्सन, अस इ'नें जगहें गी ज़्यादा मन्नने आं। जी। हां। इक जि'यां हून यात्रुएं दी गल्ल कीती जा, पत्नीटाप इकलौता गै स्हेई मैह्ने च दिक्खेआ जा कि साढ़ा डेवलप जेह्ड़ा टूरिस्ट जगह ऐ साढ़ी। इ'यै नेह् होर बड़ियां जगह न साढ़े क्षेत्र दियां, जम्मू प्रोविंस दियां, पर ओह् अजें तगर लोकें तगर पुज्जियां निं। केह् आखना चांह्दे ओह् सरकार? साढ़ी सरकार दी तरफों बी बड़ी थोह्ड़ी ढिल्ल ऐ, जेह्ड़े जम्मू सूबे गी ओह् थोह्ड़ा हाली तक इग्नोर गै करा दे न। इ'यां इत्थूं चली आओ, अगर सुद्धमहादेव रस्ता बड़ी देर दा प्रपोज कीते दा इ'नें, हाली तक नेईं उसी कीता। प्रयासरत ते है सरकार, लग्गे दा। हां, बड़ा देर होए अस बी दिक्खने आं, केई सालें तो पगडंडी ऐ सड़क दा, आखदे जी बनानी, बनानी, हाली तक कोई लब्भी नेईं। दोस्तो, उम्मीद करने आं कि जि'यां एह् आखा दे न, सुद्धमहादेव ते पत्नीटाप आपूं बिच्चें जेह्ड़ा लिंक बना करदा, जिन्नी जल्दी बनग, इन्नी जल्दी जेह्ड़ा अस दिक्खने आं पर्यटक जेह्ड़ा जम्मू च औंदा, इत्थै पत्नीटाप औंदा, सुद्धमहादेव जरूर जाङन, उत्थूं दा बी आशीर्वाद प्राप्त करियै ते अपनी मनोकामना पूरी करी सकदे न। ते एह् इलाका अज्ज पत्नीटाप और करलाह दा, एह् थुआढ़े तगर अस पजाने दे प्रयासरत ऐ। ते हून बाकी होर सैर करने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। दोस्तो, चुल्ली दी रुट्टी दा सोआद ते में बड़े बारी थुआढ़े कन्नै सांझा कीता, कदें चुल्ली पर पकदे ढोडे जां रिज्झदा साग। पर अज्ज करलाह ग्रां दे बिच अज्ज अस जेह्ड़ी एह् चीज बनदी दिक्खा करने आं, एह् ऐ रुट्ट, जेह्ड़ा बाबा करलाह जी दे जेह्ड़ा मंदर ऐ गुआह् देवते दा, नाग देवते दा, उत्थै एह् प्रशादा चढ़दा ऐ। किन्नी मेह्नत करदे न, सवेरै 4 बजे उट्ठियै एह् अपना कम्म धंधा सैंदे न, सुचम करी उं'दा प्रशाद त्यार करदे। और शरधालु जेह्ड़े औंदे न, आटा सिर्फ इ'नेंगी दिंदे न, गुड़ दिंदे न, एह् उ'नेंगी रुट्ट बनाइयै ते त्यार करियै दिंदे न। और ओह् रुट्ट जेह्ड़े न, बाबा जी गी भोग लगदा ऐ। ते इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ ओम प्रकाश जी। ओम प्रकाश जी। हां जी। आखदे भई मना गी सकून मिलदा जिसलै देवते वास्तै कुछ कम्म करना पवै, और तुस उं'दा प्रशाद त्यार करा करदे, किन्ना सकून मिलदा मनै गी? बड़ा अच्छा सकून मिलदा ऐ महाराज, सब गल्लें दी सुख शांति मिलदी ऐ जी, अपने घर बिच सुख शांति मिलदी ऐ। किन्ने बजे उट्ठियै ते तुस एह् करदे? सवेरै अस समझो 4:30 बजे उट्ठे होंदे, 4 बजे उट्ठे होंदे, ऐतवारें 3 बजे, 3:30 बजे उट्ठना पौंदा। ते हून थोह्ड़ा कम्म घट्ट ऐ, नेईं तां ऐतवारें बड़ा कम्म चलदा ऐ, समझी शामीं 4 बजे तगर प्रशाद बनदा रौंह्दा ऐ। एह् लोक आनियै तुहानू आटा दिंदे न? हां जी, हां, लोक आटा, गुड़, घ्यो एह् चाढ़दे जंदे न, अस उ'नेंगी प्रशाद दिंदे जंदे। इन्नी इत्थुआं इ'यै आखदे कि जाओ मंदर मत्था टेकी आओ, जिन्ने जिन्ने तुसें प्रशाद चाढ़ना उन्नी उन्नी प्रार्थना करी आओ, प्रार्थना करने के बाद इत्थें आइयै प्रशाद लेई लैओ। जी। जी। कदें कुसै दी मान्यता पूरी होऐ, दोबारा थुआढ़े कोल आए होन, सनाया उ'नें भई में इत्थै मन्नत कीती। ओह् बी आया, ओह् बी आया। उं'दी बी मानता पूरी होई, ओह् बी बड़ी बड़ी शुक्रगुजार मनांदे न भगवान दी, बाबे जी दी बड़ी बड़ी शुक्र मनांदे न, आखदे न बहुत बहुत असें धन्नवाद ऐ, असेंगी बड़ा बड़ा शुक्र मेला मिलेआ ऐ, असेंगी सारियां मरादां पूरियां मिलियां न। जी बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, जेह्ड़े लोक एह् प्रशाद चढ़ाइयै जां जिन्नी मनोकामना पूरी होंदी, ओह् दोबारा जिसलै प्रशाद चढ़ांदे न, तो बड़ा अपने आप गी मसूस करदे न भक्ति भाव भरोचा। इस संस्कृति दा हिस्सा थुआढ़े कन्नै सांझा कीता। दोस्तो, हून सैर सपाटे आह्ली थाह्र ऐ ते थोह्ड़ा सैर सपाटा बी होई जा, बाकी जगह बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, पत्नीटाप दा एह् सैर सपाटे आह्ला थाह्र, साढ़े जम्मू थमां बी लोक औंदे ते जम्मू कोला बाह्र बी, देश दा बी, देश दे बाह्र दा बी लोक औंदे न। किन्ना सकून मिलदा इत्थै। कुछ साढ़े इत्थै पर्यटक न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ सुरिंदर कुमार ऐ। में जिला सांबा, तसील बरी ब्राह्मणा ते पंचायत भटली मोड़, खद्दरगाल दा रौह्ने आह्ला। किन्ना सकून मिलदा जिसलै इत्थै औंदे ओ? ओह् गर्मी साढ़ी उस इलाके दी ते इत्थूं दी ठंडी हवा। सर, बिल्कुल सकून बड़ा ज़्यादा मिलदा ऐ, क्योंकि जेह्ड़ा साढ़ा इलाका ऐ, ओह् गर्मी कन्नै थोह्ड़े लोक परेशान होंदे न ते गर्मी कोला राहत पाने आस्तै अस इद्धर दा रुख करने आं पत्नीटाप दा। और बड़ा सुंदर इत्थूं दा एह् दृश्य ऐ, बड़ा अच्छा पर्यटक स्थल ऐ। ते अस ते इ'यै लोकें अग्गें निवेदन करगे कि इत्थै औन और इत्थूं दा जेह्ड़ा एह् नज़ारा एह् लैन। बड़ा ठंडा मौसम और खूबसूरत जगह ऐ। साढ़े पूरे देश दे लोक, पूरे हिंदुस्तान दे लोक, भामें ओह् माता वैष्णो देवी दी पवित्र यात्रा पांदे न जां अमरनाथ यात्रा पांदे न, ओह् बी इत्थै आनियै रुकदे न। ते अस लोकें अग्गें इ'यै निवेदन करगे कि आन इत्थै। और बिल्कुल सच्च गला करदे न। इक होर भाई साहब, भाई जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ रतीश शर्मा ऐ। में बड़ी मन्ना तों आया। अस कल ही आए इत्थै कि उत्थै गर्मी, तां असें सोचेआ चलो जी पत्नीटाप चलचै, साढ़े नेड़े इ'यै पौंदा। ते सानूं सकून मिलदा इत्थै आइयै। और अज्ज इत्थै अस रातीं रेह् ते मज़ा बी आया। और अज्ज सवेरे न्हाई धोइयै बाबा दे दर्शन बी कीते, नाग देवते दे। में ते आखना लोकें गी तुस आओ करो, सगुआं इस साढ़ा पर्यटक जेह्ड़ा स्थल ऐ, साढ़ा टूरिज्म, एह् थोह्ड़ा बढ़ावा होऐ, साढ़े लोक इत्थै लोकें दे नज़ारे लैन प्हाड़ें दे, ते बहुत अच्छा लग्गेआ इत्थै आइयै। बहुत बहुत धन्नवाद जी थुआढ़ा। डाक्टर साहब, तुसें ते अस पैह्ले बी मिले हे इक बारी करला बाबा, अज्ज मेरे ख्याल च 4 साल जां 5 साल पैह्ले होआ हा इक प्रोग्राम, 9 साल शायद, 2009 च जां 13 च आए हे। जी, जी, जी। उसलै तुसें मत्था टेकेआ हा, जी, कोई मन्नत बी ऐ ही, ओह् मन्नत पूरी होई? मन्नत पूरी होई। में कहना कि सारे जिन्ने बी साढ़े इत्थै लोक आंदे न, ओह् बाबे करलाह दे बी जान, उत्थै बी मत्था टेकन, बड़ी अच्छी शक्ति आह्ली जगह साढ़े। बाकी तुहानू पता ही ऐ कि मौसम जेह्ड़ा ऐ, ऐसा मौसम ते पूरे हिंदुस्तान च मिलना बड़ा मुश्कल ऐ। ते पत्नीटाप ज़्यादा तो ज़्यादा लोक आने चाहिदे न और एह्दे मौसम दा मज़ा लैना चाहिदा। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो कि पत्नीटाप इकलौता विकसत जेह्ड़ा साढ़ा अगर दिक्खेआ जा सैर सपाटे आह्ला थाह्र जम्मू दे बिच, ओह् पत्नीटाप ऐ। ते बड़े सारे लोक, 100 किलोमीटर दा डिस्टेंस ऐ, 100-110 किलोमीटर दा औंदे न लोक, अपनी ध्याड़ी वीकेंड जेह्ड़ा इत्थै मनाइयै ते बापस जंदे न। सकून भरदे पल। इक पार्टी बैठी दी ऐ जेह्ड़ी अज्ज इत्थै सांस्कृतिक डोगरी गीतें दा ते भजनें दा प्रोग्राम चला दा, ओह् बी अस थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करने आं। ओ लाटी तूने सैलियां न धारां, ओ फग्गू दे सरोटै ना ओ। ओ लाटी तूने सैलियां न धारां, ओ फग्गू दे सरोटै ना ओ। हां, लाटी तूने सैलियां न धारां, ओ फग्गू दे सरोटै ना ओ। ओ मंजुए दा टावर मशहूरा, ओ कड़ी कड़ी मिस कालां हो। ओ मंजुए दा टावर मशहूरा, ओ कड़ी कड़ी मिस कालां ओ। ओ लाटी तूने सैलियां न धारां, ओ फग्गू दे सरोटै ना ओ। ओ लाटी तूने सैलियां न धारां, ओ फग्गू दे सरोटै ना ओ। कीती धूने दियां सैल्लियां धारां, पग्ग ओह्दे सिरों ढाई ना हो। दोस्तो, गल्ल लाटी धूना दी बी चला दी ऐ कि इ'यै लेई सैल्लियां धारां तुआईं बी हैन। ते अज्ज ते अस करलाह बाबे दे पत्नीटाप लाके च आं। इत्थै जेह्ड़े कलाकार न, गा करदे न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी भाई? अशोक जी जान, सुद्धमहादेव रहने वाला। सुद्धमहादेव दा। अज्ज तुस इत्थै बाबा करलाह दे आए ओ? हां जी, हां जी। और मैं बहुत धन्यवाद ऐ जेके मीडिया जम्मू एंड कश्मीर, और मैं बहुत बहुत धन्यवाद करदा तुसें इत्थै औने दा मौका दित्ता। एह् जेह्ड़ा अपने इलाके दे बारे च तुस गीत गांदे ओ, किन्ना फखर मसूस होंदा? बहुत, बहुत ज्यादा होंदा। डोगरी अजकल लुप्त होआ करदी, लोक बोलने कोला डोगरी साढ़ी मातृभाशा ऐ, डोगरी गी अग्गें लेना चांह्दे अस। बिल्कुल, डोगरी इ'यै लेहा प्रयास करदे र'वो, साढ़ा बी आशीर्वाद रौह्ग। दोस्तो, एह् कलाकार बी आखा दे न कि डोगरी बोलनी चाहिदी, भुल्लना निं चाहिदा। पर अस लोक बड़ा शर्मसार होन्ने आं जिसलै लोक अजकल डोगरी छड्डियै हिंदी अंग्रेजी च गल्लबात करा करदे न। इक होर सांस्कृतिक गीत सुनने आं ते फ्ही कुसै दा होर मन टटोलने आं। प्हाड़िये लोक ठंडा पानी पींदे, प्हाड़िये लोक ठंडा पानी पींदे, प्हाड़िये लोक। ओ ठंडा पानी पींदे प्हाड़िये लोक। मक्कें दा ढोडा, सरेआं दा साग। मक्कें दा ढोडा, सरेआं दा साग। ओ पिपली बी दिंदे मरोड़, ठंडा पानी पींदे प्हाड़ी लोक। ओ ठंडा पानी पींदे प्हाड़ी लोक। ओ ठंडा पानी पींदे प्हाड़ी लोक। हल ते बैल साढ़ी बक्खरी पछान ऐ। हल ते बैल साढ़ी बक्खरी पछान ऐ। ओ खेती बाड़ी करदे अस लोक, पानी पींदे प्हाड़िये लोक। ग्यारें दे बूह्टे इत्थै ठंडड़ी ऐ छां जी। ग्यारें दे बूह्टे इत्थै ठंडड़ी ऐ छां जी। ओ मुकदे न सारे इत्थै रोग, ठंडा पानी। ओ ठंडा पानी पींदे प्हाड़िये लोक। ओ ठंडा पानी पींदे प्हाड़िये लोक। शंकर कैलाश सदा रौह्ना निरोग। शंकर कैलाश सदा रौह्ना निरोग। ओ गाने लिखदा ऐ पंडित अशोक, ठंडा पानी पींदे प्हाड़िये लोक, ठंडा पानी पींदे प्हाड़िये लोक, ठंडा पानी पींदे प्हाड़िये लोक। ठंडा पानी पींदे न प्हाड़ियें दे लोक, पर पानी ते ठंडा पींदे न प्हाड़ियें दे। ते अज्ज इत्थै दर्शक जेह्ड़े, शरधालु जेह्ड़े जां पर्यटक जेह्ड़े न, ओह् आए दे न साढ़े शैह्रू। इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? स्मृति डोगरा। स्मृति जी, नांऽ ते डोगरा, पर अजकल डोगरी घट्ट बोलदे न लोक। नेईं, डोगरी आंदी ऐ, बड़ी शैल आंदी ऐ। पर बोलदे बड़ा घट्ट, शर्म आंदी ऐ। नेईं, स्कूल च फिर नौकरी करने ते उत्थै हिंदी बोलनी पौंदी बच्चें कन्नै, जदूं डोगरी आंदी ऐ। नेईं, अगर बोलनी ऐ उत्थै डोगरी ते क्या बच्चे हां, हां, बच्चे समझदे ऐ। अस बोलने बी ऐं, बच्चे समझदे बी ऐ। अज्ज गल्ल होआ दी ठंडा पानी पींदे न प्हाड़ियें दे लोक। हां जी, बिल्कुल। ते शैह्रू आह्ले ते इ'यां डिग्गी डिग्गी पवा दे जागत। ओह् आरओ दा पानी पी पीयै थोह्ड़ा ना, एह् एह्कड़ा पानी, एह् आबो हवा जेह्ड़ी इ'यां जम्मू निं ना ऐ फिर। पर एह् चाहिदा उ'आं। चाहिदा, चाहिदा, बिल्कुल चाहिदा। किन्ना सकून मिलदा जिसलै तुस इत्थै शांति मिलदी, दिली सकून मिलदा, शांति मिलदी, सेह्त ठीक रौंह्दी, भुक्ख ज्यादा लगदी, रुट्टी पची जंदी, होर केह् चाहिदा? कन्नै घरा दे कम्म धंधे कोला बची जान होंदा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। कन्नै उत्थै गैस दी दवाई खाओ, डाइजेशन दी दवाई खाओ, इत्थै कुछ है निं, एह् हवा ही इन्नी अच्छी ऐ कि रुट्टी पचाई ओड़दी, मौसम अच्छा ऐ, हर चीज अच्छी ऐ इत्थै। बिल्कुल, बिल्कुल। थुआढ़ा केह् नांऽ जी? मेरा नांऽ जी वंदना सलाथिया। वंदना जी, सलाथिया नांऽ जिसलै सुनो ना, ते पता लगदा भई स्हेई सच्चे मुच्चे डोगरे ओह् न। बिल्कुल, दिक्खो, में तुसें कि'यां इक मिंटै पछानी लेआ। में आखेआ, प्रवीण शर्मा होर न, जेह्ड़े कि इक बड़ा अच्छा डोगरी गी प्रमोट करने दा, ग्राएं-ग्राएं च जाइयै डोगरी कल्चर गी, मतलब, साझा करा दे सारे लोकें कन्नै, जेह्ड़ी कि बिल्कुल लुप्त होने दी कगार उप्पर आई गेदी ही। लेकिन थुआढ़े इस सारे प्रयास कन्नै, होर बाकी लोक बी जेह्ड़े थुआढ़े कन्नै न, मतलब, उं'दे प्रयास कन्नै डोगरी जेह्ड़ी दोबारा उसी, मतलब, ओह् मिलेआ ऐ। पिछले दिनें अस गुढ़ा सलाथिया बी गे, जित्थै सलाथियें दा, ते बड़ा अच्छा प्रोग्राम बनेआ। उत्थै छोटे-छोटे बच्चे डोगरी गीत गाए। अच्छा, अच्छा, हां। क्या अज्ज जेह्ड़ी मां-प्यो बच्चें गी रोकदे न, चंड धफ्फा लांदे डोगरी बोलने पर, ऐसा करना चाहिदा? नेईं, बिल्कुल निं करना चाहिदा। बच्चें गी जरूर डोगरी सखानी चाहिदी। डोगरी साढ़ी पहचान ऐ। अस डोगरे आं ते अगर असेंगी अपनी भाशा ही निं आंदी, साढ़े बच्चें गी पता ही निं ऐ, ते आहिस्ता आहिस्ता केह् होना कि एह् जेह्ड़ी पहचान ऐ बिल्कुल खत्म होई जानी। ते असें केह् अपनी पहचान दस्सनी कि अस जम्मू दे रौह्ने आह्ले आं, डोगरे आं, ते जद असेंगी डोगरी निं आंदी, डोगरा कल्चर दा निं पता, डोगरा इतिहास दा निं पता, ते असें केह्, मतलब, साढ़े बच्चे केह् दस्सना कि अस केह्ड़ी पहचान दे आं? इक नज़ारे ओह् होंदे न जिसलै डोगरें च मिगी ते मता मौजू मिलदा, जिसलै में ग्रां-ग्रां जन्ना ते पकवान खाने दी मन करदा, ते पकवान भांति-भांति दे थ्होंदे। थ्होंदे। घ्यूर थ्होंदा, मदरा थ्होंदा खाने गी, सब कुछ तुस उत्थै खंदे, अस दिक्खने थुआढ़ा प्रोग्राम बड़े शौक कन्नै। जेह्ड़े शैह्रें बैठे खाली जीभें नेईं, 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 अस सिर्फ बाह्री तौर पर तुस शैह्री लग्गा दे, दिलों अस बिल्कुल ग्राइयां, टोटल ग्राइयां। अस ग्रां कन्नै असें बड़ी अटैचमेंट ऐ। ग्राईं तां मन्नना जे सस्सू दे गोड्डे दबांदी होग। हां, क्यों निं? खैर, सस्स हाली ठीक ठाक न, गोड्डे दबाने दी, मतलब, ओह् आह्ली नौबत निं आई ऐ। ओह् तां निं जरूरत पौंदी, अज्जै कल्लै दियां तंदरुस्त रौंह्दियां, ओह् फिटनेस रखदियां पूरी। हां, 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 ध्यान पूरा रखदियां ओह् बी अपना। तो आखदियां, "भाई, तुस नौकरी पेशे आह्ले सारे, तुसें चली जाना, जे अस जल्दी अपने गोड्डे साढ़े जवाब देई जाङन, ते थुआढ़े कोल टाइम गै निं होना दबाने दा।" टाइम गै निं होना, बड्डी गल्ल इ'यै ऐ, सच्च गला करदे न दोस्तो कि डोगरी बास्तै जि'यां अस प्रयासरत ऐ, इ'यां गै बाकी हर इंसान जेह्ड़ा साढ़े डुग्गर प्रदेश दा, उसी लोड़ ऐ कि ओह् डोगरी बोलै, डोगरी संस्कृति, सभ्यता ते भाशा गी संजोई रक्खै। एह् सांस्कृतिक क्रम थुआढ़े कन्नै सांझा करा करने आं। अज्ज पत्नीटाप दे इलाके दी खूबसूरती ते कन्नै इत्थूं दे जेह्ड़े आए दे पर्यटकें कन्नै गल्ल कत्थ करियै थुआढ़े तगर पजाने दा प्रयासरत ऐ। ते दोस्तो, होर टोही लैने, होर किश लभदा, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, कला अस दिक्खा करने आं इस पत्नीटाप च कुट्टी-कुट्टी भरोची लब्भा करदी इक नौजवान ऐ, एह्दे कोला बी इक डोगरी गीत सुनने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ सर संजय निक्कू। संजय जी, अज्ज अस दिक्खा करने आं, जि'यां में बड़े बारी गल्ल करना कि डोगरी भुल्लियै अस लोक अंग्रेजी जां हिंदी पर शैह्‌रूकरण च आवा करने आं, पर डोगरे डोगरी निं बोलङन ते डोगरी बोलने आह्ले क्या कराए पर आह्नने? में सर जी सारें कोला पैह्लें एह् आखना चाह्न्नां कि डोगरी गी प्रमोट करो। डोगरी ऐ तां डुग्गर ऐ, डुग्गर ऐ तां जम्मू कश्मीर ऐ। ते हून डोगरें बास्तै कोई गीत? गोरे मुंहै निक्के निक्के दाने, रोज रोज किन्ने ब्हाने लाने। गोरे मुंहै निक्के निक्के दाने, रोज रोज किन्ने ब्हाने लाने। हत्थ तेरे पित्तलू दी कौली, कल रुस्सी ते अज्ज कि'यां बोली। हत्थ तेरे पित्तलू दी कौली, कल रुस्सी ते अज्ज कि'यां बोली। हत्थ तेरे पित्तलू दी कौली, कल रुस्सी ते अज्ज कि'यां बोली। गोरे मुंहै निक्के निक्के दाने, रोज रोज किन्ने ब्हाने लाने। पत्नीटाप झुलदा देआरा, चल चलचै ते होचै त्यारा। पत्नीटाप झुलदा देआरा, चल चलचै होचै त्यारा। गोरे मुंहै निक्के निक्के दाने, रोज रोज किन्ने ब्हाने लाने। गोरे मुंहै निक्के निक्के दाने, रोज रोज किन्ने ब्हाने लाने। बड़ा खूब, बहुत अच्छा। दोस्तो, मन ते निं करा दा कि अस इत्थूं दी संस्कृति गी बंद करचै, पर समें ते मजबूर। इक होर निक्का जेहा गाना ते फ्ही बाकी अस जेह्ड़ा सैर सपाटे दी जगह थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। कौन जावे बागैं फुल्ल लेआवे, कौन जावे बागैं फुल्ल लेआवे, कौन गुंदे दे हार बाबा करलाह वाले, कौन गुंदे तेरा हार बाबा करलाह वाले। ओ ब्रह्मा जावे बागै फुल्ल लेआवे, ब्रह्मा जावे। माता सरस्वती गूंदे तेरा हार, बाबा करलाह वाले कौन गूंदे, बाबा करलाह वाले। ओ विष्णु जावे बागै फुल्ल लेआवे, विष्णु जावे बागै फुल्ल लेआवे। माता लक्ष्मी जी गूंदे हार, बाबा करलाह वाले, बाबा पत्नी वाले। ओ शिव जी जावे बागै फुल्ल लेआवे, शिव जी। माता पार्वती गूंदे तेरा हार, बाबा करलाह वाले कौन गूंदे, बाबा करलाह वाले, बाबा नाग वाले, बाबा नाग वाले, बाबा नाग वाले। जयकारा बाबा करलाह जी दा, बोलो सच्चे दरबार की। दोस्तो, देवदारें दी एह् फर-फर झुलदी हवा और खास करियै एह् सैल्ले-सैल्ले पद्धर दिक्खियै मन ते निं करा दा, पर समें हत्थें मजबूर। अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करना चाह्न्ने आं। हां, अगर तुस बी अपने ग्रां आस्तै साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन कुलदीप ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे ते बौह्ड़े दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे ते बौह्ड़े दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बइया गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ।